रावरे मन के जोहार, रावरे मन के स्वागत है आदिवासी live TV channel में। आने वाला काल यानी कि 18 तारीख में ऑल असम खड़िया समाज के 42तम केंद्रीय प्रतिष्ठा दिवस नौगांव जिला के अंतर्गत जोखलाबंधा दोलपुखरी गांव में ठहराल जा है। जोहार, आज हमनी हदो हम खड़िया समाज आज हमनी समवेत होही। आज हमनी सभा के जरिए हमनी निमंत्रण करती हमनी ऑल असम खड़िया समाज के जे हमनी के 18 तारीख के जोनटा कार्यसूची है वो कार्यसूची हमनी के 7 बजे से आरंभ होई। वो 7 बजे से हमनी के पताका उत्तोलन से लेके और विभिन्न सांस्कृतिक प्रतियोगिता हमनी के समाज के प्रदर्शनी होई और हमनी के आदिवासी जात के उरांग मुड़ा खड़िया सावताल माझी जितना कुछ है हमनी के आदिवासी जात के सब परिवार के यही सभा में आवे के लिए मैं निमंत्रण जानात हूँ, जाते हमनी के यही सभाटा में आए के एक भाल एक हमनी के उत्साह देवेन बोल के मैं आशा करत हूँ। यही के दिन से बारिश के बतर में हमनी के नौगांव जिला के छोकरा मान भाई बहन मान एकदम जितना कष्ट से काम करत हैं राउत मन के छोकरा के मैं धन्यवाद देत हूँ जे यही कष्टटा में जे सब यही प्रतिष्ठा दिवस कार्यसूची में इतना कष्ट से काम करत हैं, मैं उसको धन्यवाद देत हूँ। प्रोग्राम के मनोरंजन करे लगिन सांस्कृतिक संध्या यानी कि cultural night programme के और ज़्यादा रंगीन बनाए के लिए आदिवासी इंडस्ट्री के जाने माने सिंगर DR लकड़ा और साथ ही नेहा हेड़े के बोलल जा है। और हमनी के 18 मई के तारीख में जोनटा सांस्कृतिक संध्या हमनी के DR लकड़ा के बोलल जा है, जे वो हमनी के प्रोग्राम में आए के हमनी के खड़िया समाज के सब भाई बहन के माई बाप के नाना नानी के भाल से रिज रंग करवाई बोल के उखे हमनी निमंत्रण कर रही यही हमनी के सभाटा में। और अंत में सब के मैं जोहार करत हो जे हमनी के सभाटा में उपस्थित हवा बोल के।